नाज़रीन, ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। बुलेटिन में अव्हांखे ही अहम ख़बर ॾींदा हलूं त मेहरां टीवी जो सरवाण गुलाम नबी मोराई पाकिस्तान ब्रॉडकास्टर्स एसोसिएशन जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जो हिकु भेरो ॿीहर मेंबर चूंडिजी वियो आहे। पीबीए जे इलेक्शन में पाकिस्तान जे समूरनि उर्दू सिंधी ॿोलियुनि समेत समूरनि टीवी चैनलनि जे मालिकनि वोट कास्ट कयो, जिन बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जे लाइ ॿीहर मेहरां टीवी जे सरवाण गुलाम नबी मोराई खे वोट ॾेई कामयाब कयो आहे। नाज़रीन, अव्हांखे हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त मेहरां टीवी जो सरवाण गुलाम नबी मोराई पाकिस्तान ब्रॉडकास्टर्स एसोसिएशन जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जो हिकु भेरो ॿीहर मेंबर चूंडिजी वियो आहे। पीबीए जे इलेक्शन में पाकिस्तान जे समूरनि उर्दू सिंधी ॿोलियुनि समेत समूरनि टीवी चैनलनि जे मालिकनि वोट कास्ट कयो, जिन बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जे लाइ ॿीहर मेहरां टीवी जे सरवाण गुलाम नबी मोराई खे वोट ॾेई कामयाब कयो आहे। नाज़रीन, अव्हांखे ही अहम ख़बर ॾेई रहिया आहियूं त मेहरां टीवी जो सरवाण गुलाम नबी मोराई पाकिस्तान ब्रॉडकास्टर्स एसोसिएशन जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जो हिकु भेरो ॿीहर मेंबर चूंडिजी वियो आहे। पीबीए जे इलेक्शन में पाकिस्तान जे समूरनि उर्दू सिंधी ॿोलियुनि समेत समूरनि टीवी चैनलनि जे मालिकनि वोट कास्ट कयो, जिन बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जे लाइ ॿीहर मेहरां टीवी जे सरवाण गुलाम नबी मोराई खे वोट ॾेई कामयाब कयो आहे।